कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए शासन प्रशासन संक्रमण रोके बर लगातार आवश्यक दिशा निर्देश जारी करत हे। नाइट कर्फ्यू, स्कूल बंद कराए से कई फैसला के संग अब वर्क फ्रॉम होम बर घलो मंत्रालय भवन महानदी ले एक अउ नवा आदेश जारी हो हे, जेकर तहत छत्तीसगढ़ के समस्त कलेक्टर, जिला दंडाधिकारी मन ला आदेशित अउ निर्देशित करत कोविड-19 संक्रमण के रोकथाम बर कार्यालय मन के संचालन वर्क फ्रॉम होम के माध्यम से करना हे, जेमा शासकीय कार्यालय के संग निजी संस्था अउ सार्वजनिक प्रतिष्ठान जैसे बैंक, डाकघर, बीमा कंपनी इत्यादि म आवश्यकता अनुसार लागू कराए जाना हे। निर्देश म संगे संग जेन संस्थान म वर्क फ्रॉम होम के दिशा निर्देश पालन नइ करे जाना हे, तेखरो स्पष्ट रूप से उल्लेख जारी पत्र म करे गए हे। ऐसे संस्थान म चिकित्सा सेवा, वाटर सप्लाई, स्वच्छता, बिजली आपूर्ति, अग्निशमन सेवा, कानून व्यवस्था अउ अन्य अति आवश्यक सेवा ल निरंतर बनाए रखे बर जिम्मेदार संस्था मन ल शामिल करे गए हे। एकर संगे संग कार्यालय म उपस्थित होके कार्य करइया मन बर कोरोना गाइडलाइन के सख्ती ले पालन करे जाए। न्यूनतम उपस्थिति म कार्यालय के संचालन के संग कर्मचारी मन ल वैक्सीनेशन होना सुनिश्चित करे जाए बर कलेक्टर ल निर्देशित करे गए हे।